हेलो। अरे तो राजे उठ जा यार, 4 बज गया, नींद ही कोनी उडेगी तेरी यहाँ। अरे आयो भाई, मने तो नींद ही कोनी आई, पूछ ना तू, मैं तो रेडियो बाजण ने डिको भाई। चाल खड़्यो हो जा, धंधा को पहलो दिन है, लेट हो जा। आयो। आज आपणो पहलो दिन है। हे बालाजी महाराज, करो भली महाराज, आज म्हारो पहलो दिन है। चलो मिस्त्री ने जगाणा, उजबो मने उठ्यो लाग्यो कोनी। क्यों? जागे जगा ले सा। तेरे भाई जागो। मने तो नींद ही कोनी आई। चल। आज मिस्त्री और वो नहीं दे भाई। हैं? मैं उठ्यो तो ठा लिया। ये मिस्त्री उठ तो जाए, बांको काम न्यारो है। तो मिस्त्री को रेगुलर को काम है, बांने उठते पाण तैयार होणो पड़े, बेगो बेगो टाइम पर पूगणो पड़े, नहीं ठेका बता भीतर रह जे। वो तो सुत्तो ही पड़े। ओ क्यां को ठेकेदार है? अदन तो मिस्त्री ने बहुत ही तैयार हो जाना चाहिए। उठ जाणो चाहिए। खड़ो कर। ब्रह्म मुहूर्त तो निकल गयो। खड़ो, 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 खड़ो। हाथ लगा। कहा थोड़ी है, हाथ लगा। मिस्त्री जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस। अरे मैं हाँ, थे कहो ने, आ जाए सुधी। पंडित जी तो रेडियो में हेलो ही मार दियो, आधी घंटा होगी, 4 बज गे, टेम देखो। पानी की बोतल देखी। पानी देखो। मुंह धो ल्यो। मुंह धो ल्यो। चलो फिर, मोड़ो है। मोड़ो है, अगला काम में थे कहो। सुबह सुधी आ जाया। करनी, करनी किन्ने? करनी, अंदर, अंदर पड़ा था। अंदर, अंदर, अबार कालजो पाड़ देता मेरा। खत्म हो गया। अबार, अबार मार करता मन है। अबार मेरी जान को जिम्मेदार कुण हो रही गरीब आदमी को? हैं? अरे थारे लाग गया आग थारे, थाने मैं बेगो, इतो बेगो कह रहा मैं थाने। टाइम, टाइम, टाइम क्यों रे रे? हैं? थाने 5, थारी तो तक 4 बज रहे हैं, 4 बजे थाने कुण कह रहा है? थाने अबार मेरी जान उड़ जाती है, बिल्कुल सुनो थाने, थाने, ओ डोल थारो, थारो बेरोजगार रहने को डोल है थारो। हैं? थारे कत्ता, और थारे कत्ता बजे रहेगी रे? अरे टाइम तो बता दो मने। ले, एक बीड़ी को बंडल दे। अरे के मोबाइल में चिपड़ा है, बीड़ी को बंडल मांगियो, वो दे दी नी। अरे मैं चिपेड़ो कोन, मैं कर रहा हूँ ट्रेडेक्स पर ट्रेडिंग। ट्रेडेक्स? ओ के वे? ट्रेडेक्स एक मस्ट ओपिनियन ट्रेडिंग प्लेटफॉर्म है जो हर यूजर के लिए सूटेबल है और नए यूजर के लिए भी। अठे थाने मिली बहुत सारी कैटेगरी, जियां cricket, politics, entertainment, movie, news आदि। थे थारी समझ और ज्ञान सूं कोई भी कैटेगरी चूज कर ट्रेड कर सको। अठे वर्चुअल इवेंट चालता रहे, अठे थाने टिप मिलसी जके थे यूज कर 100% गारंटी प्रॉफिट कमा सको। और अगर जियां भी थे ट्रेडेक्स किनी रेफर करियो तो वो जियां भी ट्रेड करी बिंगो थाने 0.25% थाने लाइफ टाइम मिलतो रही। और इंगा ब्रांड एम्बेसडर है अक्षर पटेल। तो मैं डाउनलोड कठूं करूं? डाउनलोड करने खातर लिंक देवड़ा डिस्क्रिप्शन में, बठे जा डाउनलोड करो और साइन अप करते टाइम म्हारा कूपन कोड GET20 use करोगे, थाने मिलेगा 20 रुपया बोनस। अभी डाउनलोड करूं। इन मिला हो गया तेरा 200 रुपया। आ तने दे दियो भाई, पक्का। तावळा तावळा पग ठाओ रे, रात ने तो थे अंधेरे पड़े ही आ गया, अब थारा पग कोनी उठे। है मिस्त्री जी, हैं? आगलो पायो भरासी, मुहूर्त है, नेकचार तो करी सी। होईडी है। जल्दी जल्दी चाल ले तू, होईडी है नेक। ए ओ माँ, ओ नेकचार वालो काम यार तू कर ले, मेरे थोड़ो हाथ तंग है माँ। यार मेरे सागे कर उगी अठे, मैं गया पेल पर तो कोई ठेकेदार के सागे, जण के कसी कण मारी है रे, कसी कण मारी, जण मैं कियो कसी मारी है मैं, मको। जण सीधो आगलो 500 को नोट फटकारियो सीधो मुंह पर। 500 को नोट, पहली बात वो मुहूर्त करा बठे कसी मारने 500 रुपया आपणे गांव में। भूख आपणे गांव में दे दिया। 500 मन्ने दिए, मैं मुंह पर ही उठा दूं। आपणे गांव की बात कहाँ नहीं, चूरू की बात है, कोई दूसरे ठेकेदार सागे गयो मैं। हाँ। मैं कियो मैं मारी भाई, जण कियो जके मारी है, वो ही पार्टी करा के लाओगो मिस्त्री के। अर बे ए फट्टियां करने जी हाथ में पकड़ा दी कि दोनों दौड़ जो, हाथों हाथ ठेकेदार ही बदल दियो आगले तो। ये कह देनी सीधी सीधी के पहले दिन ही थे ठेकेदार की चोता पट दी। आगले ने पहले दिन मुहूर्त ने झोली झंडा चका दिया। हाथ तंग है, मैं बताई नहीं भाई। हाथ तेरो तंग है, हाथ तो आगले को तंग कर दियो थे। पहले दिन ही झोली झंडा चका के, के उम्मीद आयो हो के रुपया कमास्यां और है। अच्छी पनौती हो, मैं सोचो ओडा ओडा मल दूं, आगा तळा होगा क्या थे, मरोगा और कोई के बच जाएगी। मैं सोचा ओडा ओडा मल दूं, बापड़ा घरां क्या बैठे, थे तो बैठे हो थारे लक्षणा। इसी पनौती हो, अब ओ ठीक रहे, आगले काम पहली मुहूर्त मात कर राखी, 8 महीना हो गया आगले ने काम चालू करे। जण ठीक है। तो कोई नयो ठेकेदार हाथ आ गयो, और ठेकेदारिया रो नशो भी करड़ो बहुत है। चढ़ जाए नी के, हाँ, अनिल यो करे होड, तो अनिल यो करे तो आपां ही करां, वो कर सके तो आपां ही कर सके। अरे तो अनिल की होड थे करसी होगी। सही बात है। वो ठेकेदार नाम लगाणो बहुत करड़ो है, बहुत दोरो बहुत है वो आगे लगाणो। है। हर कोई नयो आके उठ के इयां कोनी ठा, ई के पीछे पूरी रिसर्च, मेहनत, जिंदगी की बहुत सो अनुभव लेणो पड़े, जद जाके ठा पड़े के करनी कठे तो सुई मारनी है और कठे आडी मारनी है। सही बात है। अब नयो ठेकेदार हो, ले लियो काम। 8 महीना में ब्याह होगी, आगले के बरो उठ, पटक पटक के मार कूट के कियां काट दियो, काट दियो बीने। मन्ने फोन करियो। आपां ने काट दे। आपां ने काट दे। अनुभव है नी, अनिल है नी, था एक्सपीरियंस बोले ने। मन्ने फोन करियो, अनिल जाओ, बड़े काम चाल रहे, छोड़ गया हूँ, गाम में काम है, पहले संभालनो पड़सी। जद आयो हूँ, आगलो बोल्यो, काम देखो, देखो अनिल जी, और है, मैं देखणो कि ये थारो काम है, तो मैं संभाल लियो मेरा हाथ में। थे टेंशन ना लो, काम थारो हिस्सो करके दूंगा। ओळमो कोनी दिराणो, आपां पहले ठेकेदार है तेरे। पक्का। आ चीज है अनुभव कोई चीज को यार, 4.25 साल को दुबई में एक्सपीरियंस लेड़ो मेरो खाली ई लाइन में ही। अच्छा? ई लाइन में मैं बहुत टाइम दियो है मिस्त्री वाले में। जद जाके मने ठा पड़े, जद लोग ठेकेदार कहण लागे, अनिल यो ठेकेदार। पहला थारे गांव में भी तो काम करेड़ो है दुबई में पहला। गांव में शुरू तो गांव में करके फिर दुबई गयो मैं तो। बा शमशान भूमि वाली की डोली थे तो बनाई। बा मेरी करेड़ी है। बा बहुत, मतलब, जिंदगी की सौ लंबी जो 1000 फुट तक डोली नी। बा। बा तो पड़गी बतावे। बीच पिलर कोन घाल्या था ना? नुआ। नहीं, पड़ने में बीके कारण हूँ, वो मेरी गलती कोनी बीके में पड़ने में। पड़ने में तो शुरू को काम हो मेरो माले। शुरुआती चीज ही नी बा, शुरुआती दिना। सीखता। सीखता टाइम और फिर सीखने में, सीख तो मैं माले पहली करनी मारी नी मैं। बठी में लोग को वाह, के करनी मारी है। वाह। मेरी तो बड़ाई शुरू में, काम शुरू को ही मेरा अटकल गो। पण बा डोली पड़ने में या होगो कि मुसाणा में परायो जोर है। सही बात है। पड़ गयो बठे केड़गो डटे, बठे की कोन डटे। बा नहावण घर वाले किसी बात हो मां? बांगे लेट बाथरूम बनाया, बठे डांग डांग भी बजा। नहाण घर आलो। हाँ। अरे बे मोहन जी खुद खत्म होएड़ा यार। डांग के घंटा बजा। बठे बा इयां बात कोनी, वो मेरो पहलो काम हो, मुसाणा डोलिया रो दूसरो काम। अच्छा। वो पहलो काम हो, मेरी कुछ इयां बी चीज ने लेके इयां मैं उत्साहित हो। मको भाई पहलो काम है, जद आपां भी कोई फित्तो भी काटां, कोई काम होया बाद में इयां थोड़ो कोई स्टेटस भी अपलोड करांगे भाई, मैं मेरी जिंदगी को पहलो काम और पूरो करियो है। जब मैं बान कही मको भाई फित्तो फातो काटणा री कोई करो, बे बोल्यो, पिसा मैं लगाया लेट बाथ पर, थे फित्तो क्या काटोगा? अब मैं अड़ोकलो, थोड़ो सो अड़ोकलो, टाबर बुद्धि, 5-7 साल पहली मैं थोड़ो अड़ोकलो सो, मैं अंधेरे अंधेरे पूग के कर दियो उद्घाटन। वो तो मने बाद में ठा पड़्यो कि कुई कोन खोदेड़ी। कुई बिना खोदी मां जाइए। फिर बे मेरो उद्घाटन कर दियो। बा बात पुरानी है, बी बाद में 4.25 साल दुबई रह आयो मैं। हाँ, दुबई। 4.25 साल जिंदगी का दुबई का मां ई चीज में ही। बठे बे फिंची, नेपाली, भूटानी, कोई बिहारी, कोई पाकिस्तानी, कोई बांग्लादेशी, सब बठे अर बांगे बीच की थारो अनिलो यां फंटी लेके यां निकलतो ने बीच की, यां। हाँ। खाली अनिलो दिखतो बठे। एक्सपीरियंस अन बठूं होयो है। बठूं होयो है। मेजरमेंट खातर यां सोच ले, मन क्या की जरूरत कोनी के फित्तो यां, फित्तो गेर गेर यां नापणो है ना। यां दूर खड़्यो कर गेर यां नजरां ऊं यां। आंख्यां नाप देता। 4 फुट 3 इंच। 3 फुट 5 इंच यां नजरां ऊं फोड़ देतो। इतो एक्सपीरियंस। बात करता करत करत हो अभ्यास, बी चीज को मने अभ्यास हो गयो। जणा ही। गुणिये में ल्याण खातर कदी गुणिये की जरूरत को पड़ी न मने। मने सो ठा हो, कद दीवार गुणिये में लेणी है, कद मालिक ने गुणिये में लेणो है। आंगणे के ऊपर इयां मान ले तू, एक आंख इयां खांगी करके, अर इयां बता देतो के कठे लेवल में कोनी आंगणो। ओ खाली अभ्यास को ही खेल हो। अभ्यास वे जणा ही तो बात बणे। बठे 4.25 साल दुबई में जो मैं रह्यो ने, बिक मां बुर्ज खलीफा। थारो बणायोड़ो बुर्ज खलीफा? हाँ। बनाणो बड़ी बात कोनी, बणा तो हर कोई दे। हाँ। बिक मां ऊपर की मंजिल में लटाण थारी घालेड़ी है। आंगे घालेड़ी। मैं घाली। ऊपरली, ऊपर। ओ, बणा तो कोई छोटा मोटा ही आदमी दियो बीने। पण मैं लटाण काण घाली? उलझ गया। बोले, अब लटाण कुण घाले? बिक मां लटाण मैं घाली। लो थे, बताओ। बांगे तो ऊपर चढ़णा री दिक्कत होई, बोले, तो चढ़े कोनी। अठे तने मेरे चपला खोल के झांटी पर चढ़ेड़ा गोबड़िया तोड़ेड़ा लंफ लंफ के। चढ़ गयो घाल नी सरनी सीधो। लतां ही घाल दी लटाण। हाँ, और चढ़ गयो ऊपर सीधो, ऊंचाई ठा है। हाइट ने के समझे? ऊंचाई ठा है थाने, बीकी ठा है ऊंचाई थाने बुर्ज खलीफा की? बोली बतावे, बोली। बोली। जियां म्हाने मान ले तिस लाग जीती बठे। हाँ। तो जियां खिड़की खोली, हाँ। नीचे उतर्या, काम करता करता खिड़की खोली, हाँ। फिर इयां टोपी सी होती म्हारे कन, इयां ऊपर लगाण देता म्हाने। हाँ। इयां ली, उतारी, बीने नीचे हाथ काढ़ियो खिड़की मां की, हाँ। नीचे की बादल। अच्छा, बादलां में सीधो। इयां सीधी ली, भर्यो पी ली। ऊंचो है वो। बीके ऊपर लटाण मेरी घालेड़ी है। बता, बता ओमला, बता। फोटो में देखेड़ो है। अड़कम, फोटो में देखेड़ी, अड़कम ना लिया नहीं। वो बठूं मेरे 4 स्टार जो रेटिंग है नी बिजम, बा बठूं आईड़ी है। ई खातर ही ईं ठा है। कनी लियो के चीज है, ई खातर ही बी मिस्त्री ने काढ़ के बी ठेकेदार ने अर मने बुलायो। बोले, नील्या तू आ अर संभाल काम। बोलो। अब आगले ने ओळमो कोनी दिराणो है मने। के थे बड़ जागे कीं ऊक चूक कर दियो तो ओळमो मेरे पर आ जाएगो। के भाई कण करिए, के ऐसी कण करिए, अण करिए। के थे बड़ जागे एकदम सफाई काम करचा। थे के सुबिया कर दे। चिंता क्यों करो थे? टेंशन ना लो। बस मजदूरी टाइम पे दिरा दे। मजदूरी थे टेंशन ना लो। भावुक ना हो, टेंशन ना ले, मेरे सागे होगा ने, ओ ही काम, सेम चीज, आ ही प्रशंसा, आ ही इज्जत, और समाज में थारी होनी है, सारो काम थाने सिखा दूंगा। फंटी की थोड़ी काठी लाग गई, नाड़ चढ़ गई लागे। काम सिखा दूं मैं थाने, टेंशन ना ले तू। अच्छा, बठे ऊंचो काम करणो है। अब आसमान कितो करे है? अगली छत तो आसमान में ही घलेगी। आपां ही आसमान को पाणी पीस्यां। सीधो बादल में भरांगा लोटो। ओ कतो ऊंचो है। बुर्ज खलीफा में काम करेड़ो है मेरो। चलो थे। जीवणो पग मारे खैर है, पहली बार काम पर आया। फेरी और दे लेंगे। अरे देड़ी है फेरी, आ जाओ थे। ओ काम पार घाल दियो ने, दोनों का फेरा दिराऊंगा थारा। अरे वो कटियो क्या मी घिसे है ऊपर, भी नीचे मेल देगे। अरे फंटी भी मेल नीचे, खाली एक करनी काढ़ लिया। अरे अबार क्या में लगावे है लेवल पाइप? अबार तो थाने पता ही, 4.25 साल दुबई में काम कर्यो मैं। खाली एक करनी हूँ, बठे मने जरूरत कोनी पड़ी कोई सामान की। आज वो लेसिंग में काम में। बात करे, जीवण आ तू। डॉक्टर कठे जावे तो बेग ओडी राखे। हाँ। बीक मां स्टेथोस्कोप, गोली, कोई मीटर, थर्मामीटर, कोई सुइयां, ग्लूकोज। हाँ। लेकिन काम में के ले? सुई? खाली सुई। सुई ले। तो ए चीजां दिखाणे खातर राखणी पड़े, बाकी काम में सिर्फ करनी, काम सारो करनी को है। और मैं तो लूं ही करनी को है काम, क्योंकि और चीजां में आज तक ही मतलब इयां हाथ को लगायो, क्योंकि मने एक्सपीरियंस हो गयो बी चीज को। मैं तो जे टेढ़ी दीवार पर भी खड़े हो गयो ने, तो बा मत्ते ही सीधी हो जाए। इतो मेरो जो प्रभाव है नी बी चीज को, एक्सपीरियंस हो रह्यो मने। ये थोड़ी जाणे लोग अनिलो ठेकेदार, नाम ये थोड़ी फेमस है। और मैं तो कहूँ, मेरे सागे होगा ने, तो आज जितो मेरो नाम विख्यात है ने, जितना लोग मन्ने जाणे नी आज, बिता लोग मान लो थाने भी तड़के जाणेगा का गुरु के गेल ही तो चेलो जाणो जा नहीं। 56, 57, 58, 59। तो मैं के कहूँ, तड़के थे भी मान ले बिता ही विख्यात होगा। मेरे सागे, सागे, सागे। ठेकेदार जी, लेट आया? लेट तो पहलो काम है नी आज, तो बी वजह ऊं हो जाए लेट तो, पर हो जाए। जियां आपां अठे ने और 2.5 फुट को अर छोड़ के छज्जो, अर आपां ई जगह मंडेरी कर द्यांगा। तो छज्जो राखणो ही ना आपणे। छज्जो, तड़के थे अठे सोवो, ठंडी सीली रात है, मजा लियो रात का एकदम या बढ़िया ठंडी चांदणी रात के नीचे जद अठे मंडेरी हो जद डर कोनी रहे, रात ने नींदां नांदां मोर है। आपणे मंडेरी मंडेरी कोनी करानी, वो काम रेडो वो करो, चालो एडब चालो, एडब चालो। काम खिंडियो पड़ी। मैं के कूं थाने, मैं जियां मान लो अठे के नी, आ 1.5-1.5 फुट, थोड़ो सो 1.5-1.5 फुट छज्जो सो छोड़ के, हैं, लेर ने स्पेस छोड़ के, अरे अठे की, अरे एकदम सामू साम दो माचां को ने, दो माचां को आपां माळियो एकदम सामू साम कर द्यां, जब ब्यूं आया सीधो माचो, एक में दो माचा आ जा। तो दो मंजिल है, नीचे आठ मकान है, बे के काम आसी आपणे? रहण दे माळियो मुळियो, एडब चालो आपणे, वो घेड़ियो काम करो पूरो। बारिश को मौसम हो रहा है, बस कोई चा बनवा ले, चा बनवा ले। आ लो चा, पकड़ो। मैं कोनी पीऊँ यारो, मैं बोली पी ली चा। आ थे पी लो दूसरी, छोरा ओमला, ना, दूसरी बनवा, चा बनवा। अरे घर की बात है ठेकेदार जी, अपनी घर की बात है, मैं पी लिया। अरे आ थे, घर में देखो। थे पी लो, आ थे पी लो, ना, ना। दूसरी बना ले रे। आपणी कुण मांटी तो ठेकेदार जी, पियो, पियो। हमार पी मैं, पियो। चलो, एडब चलो, एडब चलो। क्यों ठेकेदार जी? ओमला, ओए ओमला, लेवल पाइप ल्या। तो एडब तो तोड़ो, पहले देसी सामान थारो। अडब ब्यूं पहले किया है कि ब्यां तो मैं ये चीजां का इस्तेमाल कोनी करूं, समझे थे? क्योंकि आ चीजां मेरे कोई असर कोनी, कियां की है, की नहीं है। कदी काम में को लिया मैं यार, लेकिन दूसरे को काम है, उसके कोई कारण हो, मेरे काम। अब चलो, एडब चलो, अब नेपलियो, मटे काट ले रे। चलो। अड्डे पर चढ़नो ही है। चढ़, ओए, ओए, ओमला। हाँ? तू परने पड़। राजिया, तू आ रहा है। ओ पाइप भर। अर आराम हूं आ, अर फितो ल्या। आराम हूं आ, पेड़ा में पड़ जा। पड़ जा पेड़ा में, ओळ में आ जा मेरे। पाइप ऊपर दे, मैं ई अपड़ा अपड़ा ना आई ना। इन भरनो आ गया पाइप। पाइप ऊपर दे, सीधे मैं लिया हूँ। तू अपड़ा अपड़ा ना आई ना तू। धीरे धीरे पेड़ा पर। फितो ल्या। पहले नाप तोल करनो पड़सी। जियां मैं मेरो माल लगाड़ो ने, मने तो ठा है कितनी इंच पर के माल चढ़्यो है, लेकिन ओ मान लो किंको है और है। आराम हूं भर, आराम हूं, थाने काम कर सीख से थे। धीरे धीरे आराम भर, रुक जा। भरण तो लाग रही हूँ। ईका ए ने बुलबुला सा सारा काढ। तो फिता फातो नाप के ने, फेर ईका मेजरमेंट है, बाद में तड़के मान लो थे कह दियो कि भाई थे करियो काम गलत। तो म्हारे पर ओळमो नहीं आणो चाहिए। सही है, सही है। थे एडे पे तो चलो, भले दियो फिर तो। समझ रहे हो थे? बोला, वो, बा, एक। लो, सॉरी। दिए सगळो ही, एक काम करो। हाँ, चाहिए वो सामान दे दो मिस्त्री ने। चलो, चलो ठेकेदार जी। हाँ, चलो। चलो, एडे चलो, एडे चलो। आजो, आजो। अरे, अड्डे पर चाल्या, पर आ चीजां को मेजरमेंट होणो जरूरी है। मने अड्डे पर जाणो कोई डर थोड़ी लागे। नहीं, मने डर लागे के 4.25 साल मेरो दुबई में काम करेड़ो है। बुर्ज खलीफा में मेरी लटाण घालेड़ी है। हाँ। जठे सारा मिस्त्री नट गया, आर बार के देशां का मिस्त्री नट गया, बठे ओ अनिल, ओ राजस्थानी आदमी जाके चढ़ के लटाण घाले। हाँ, थारी बात सही है, चलो, एडे चलो, आजो। इको नाप तोल बहुत जरूरी है। फितो काढ दो, फितो। ले, बिनो पकड़। बिनो पकड़ राजा। लो ठेकेदार, लो, लो। चल। हम चाहिए वो सामान ही में लिखेड़ो है हर चीज की। ऊंचाई लंबाई से। अरे लेवल पाइप कोनी लिखेड़ो है इमा? अरे वो भी है, सब चीज है इमें। थे समझो कोनी, गुणिया में दीवार आणी बहुत जरूरी है। वो भी है। 100 है। सगळो लिख राखे। आओ, एडे चलो, एडे चलो, एडे चलो। ओ, मां लियो, मां लियो। अड्डे पर फेर ओ काम चालू करांगा आपां। हाँ, चलो। माल लियो मिस्त्री जी। माल लियो। माल झला, माल झला। ईंट बाद में झला दे, पहले माल लियो। माल लियो। हाँ। माल लो रे, माल लो। माल लो। बियां, पहलड़ा आपणो मिस्त्री हो, बिंगे छोरो सो काम क्यां छोड़ गयो वो? इतो बीच में क्यां छोड़ गयो? वो भी कर सको। इज्जत को। अड़ो पड़ के मर गयो वो। अरे अड्डे जेवड़ी ठपड़ी तो अड्डे के मान रखे। घरां खबर पुगा देंगे। जीवतो लागे ओजूं। तने के ठा? मौत निकल गई ने। अड़ी के कई देर। के ठा जाग जे तो। अरे नीचे तारो। अरे नीचे, अरे नीचे तारो। कठे हां आपां? कित्ती मंजिल पर पड़्यो रे मैं? पड़्यो, पड़्यो तू कोनी हो, खाली तेरो मूत ही पड़्यो। तू तो फाटकां पर ही रह गयो। बुर्ज खलीफा आली लटाण। पार्टनर हां आपां, गाम में रोलो नाख रे। पार्टनर? कद ऊं? मने तो म्हारा 500 रुपया दे बस। नहीं, आ न्यूज़ तो दैनिक भास्कर के फ्रंट पेज पर ही छपगी। या मान ले दुबई तक, बुर्ज खलीफा तक कर देंगा। बलटाण। भाई, गरीब आदमी हूँ, मार्यो जाऊंगा मैं। भाई, मेरी पीर जमाओ खाली। मैं कीं कोनी रेड़ो 4.25, 4.25 साल। कठे मेरो एक भीत ही कोनी करेड़ी। मैं बुर्ज खलीफा मेरी जिंदगी में देखी कोनी। मैं कोई प्राइवेट एजेंट के धक्के चढ़्यो। बण भाई मने के बेरो कठे टेक्यो, मने कोनी ध्यान। मैं तो खाली हवाई जहाज में गयो, मने इत्तो ध्यान है। बे मने ले जाके कोई डाग चरवाई। 4.25 साल मैंने डाग चरवाई। फिर मेरे को डगरो दी, तो मेरी जबाड़ी तोड़ दी, तो मैं 10 महीना हॉस्पिटल में रह्यो। ईंके अलावा भाई, मैं सोगन कीं कोनी देख्यो। आ बात थे बारे ना कह दे, गांव में रेपुटेशन जे डाउन होगी। मार नाखोगा गरीब आदमी ने। भाई, भाई, तो मेरा भाई टाबर रुळ जाएगा हमला। अरे तो मेरा पग पकड़्या क्यों सी? भाई राजिया, मैं मर जाऊंगा गरीब आदमी, मन्ने कोई काम करने को भाई। वो तो बड़ा आ गया यार। भाई, भाई, मेरे भाई। मैं गरीब आदमी हूँ भाई, देखो, ये कहते हैं भाई। राम राम भाइयों, वीडियो किसोक लाग्यो कमेंट करके जरूर बताओगा। और जिके भाई चैनल ने सब्सक्राइब नहीं कर राख्यो है, बे आ चैनल ने सब्सक्राइब कर ल्यो। और जिका कर राख्यो है, बे शेयर करके दूसरे को सब्सक्राइब कराओ, ताकि 1 मिलियन हो जाए। बहुत ही कम रहे हैं, 8 एक हजार कम रहे हैं, जल्दी से सब्सक्राइब कर दो। और ट्रेडेक्स डाउनलोड करने खातर लिंक नीचे वीडियो के डिस्क्रिप्शन में। और थे हमारा कूपन कोड TRADEX50 use करोगा, हमें मिलेगो फर्स्ट रिचार्ज पर 50 रुपया में welcome bonus. और मजे की बात, ट्रेडेक्स पर विड्रॉल हाथों हाथ है, जाओ अभी डाउनलोड करो।